तिनसुकिया में मोबाइल विस्फोट। लोगों में रेडमी नोट 7 प्रोसेसर के प्रति आतंक। तिनसुकिया हिजुगुड़ी अंचल में 17 अक्टूबर की शाम को अमित कुमार राय नामक व्यक्ति के हाथ में ले रखे उनके रेडमी नोट 7 प्रोसेसर मोबाइल में अचानक विस्फोट होने के चलते जहां कल सनसनी फैल गई, वहीं आज पूरे शहर में इस बात की चर्चा है। अमित कुमार राय के अनुसार वे रेलवे में जॉब करते हैं। कल वे जब अपने सहकर्मियों के साथ ड्यूटी पर जा रहे थे तब यह घटना घटित हुई। पहले फोन गर्म हुआ जिसके चलते उन्होंने उसे फेंक दिया, तब उसमें धमाका हुआ, मोबाइल के चिथड़े उड़ चुके हैं। अमित कुमार के अनुसार अगर मोबाइल हाथ में रहता तो वे घायल भी हो सकते थे। उनके अनुसार यह कंपनी मौत का सामान बेच रही है, इसकी उच्च स्तरीय जांच होनी चाहिए। सब काली मैं एक्चुअल मैं ड्यूटी गई आसो मोर ड्यूटी आज अपना रेलवे सार्विस करो कब गए मैं हिमलगुड़ी मोर ड्यूटी हिमलगुड़ीपर मोक बुक करे अपना लाकुआले ड्यूटी करूँ मैं लिकुड लाकुआले गई हटाते गई थका टाइम तमाना कि हल आम स्टाफ खी रास्ता चाह खाँ बी रखी से हे समय रखार लगे तमाना कि हल आम किसान आम किसान गाड़ी बहि आसो समयते मोर वाइफे फोन कर फोन करे मैं फोनों रिसीव करूँ फोन रिसीव कर पास कथा चथाओ पाती पता है तार কথা চথা পতা হওয়ার পাশতে মানে ফোন ঘটাতে কাটার পাশতেই মানে কি আপনার মোবাইলের পর গরম হয়ে আছে একদম পুরো একদম ধোঁয়া ওলাই আছে মোবাইলের পর দেখি মূর ওসরতে কব গলে বহুত দামি দামি রেলের বস্তু আসলে ইনস্ট্রুমেন্ট আসলে যে কোটি টাকা বস্তু আজি আজি মানে কি এইখানে বস্তু যদি জেমেজ হওয়া হলে বা কিবা হওয়া হলে বা মানুষ যদি কিবা হওয়া হলে মানে আজি ক্ষতিপূরণ দিব নোৱাৰিলো হয় তো আজি মোবাইল আসলে আপনার এমআই সেভেন নোট 7 প্রো মোবাইল আসলে আর মোবাইলটা কিনা মূর আজি দুই মাহে হয়েছে কব গলে জাস্ট স্টাফ খিনি লগা খিনি মূর দেখা লগে লগে যে দলিয়া দিয়া হয়েছে দলিয়া দিয়া লগে লগে বোমার দিনে ব্লাস্ট হয়ে গেছে মোবাইল তব তক আমি জমা নেই করুঙ্গা আর ইয়ে কম্পানি জো হ্যাঁ জো বেচ রা হ্যাঁ ইয়ে জো মৌত বেচ রা হ্যাঁ কিসি কো মে নেই চাহতা হুঁ ইয়ে মোবাইল কা পয়সা ইয়ে কুছ অলগ হ্যাঁ মোবাইল কা পয়সা তো মুঝে মিল জায়গা মুঝে পতা হ্যাঁ লেকিন মুঝে ইয়ে নেই চাহিয়ে লোক জো মৌত খরিদ রা হ্যাঁ ইয়ে কম্পানি কো মে সিল করনা চাহতা হুঁ।